साउदी अरब जे सरमायाकारी वारे वज़ीर ख़ालिद बिन अब्दुल अज़ीज़ अल फालेह चयो पाकिस्तान में सरमायाकारी वधाइण लाइ पुरोज़मायूं मफ़ामती यादाश्तामा ॿिए तरफ़े मुआशी सहकार में अहम संग मेल साबित थींदा मुआहिदा वापारु ऐं सरमायाकारी जे तालकात खे मज़बूत करण अज़म जो इज़हारु आहे इस्लामाबाद में पाकिस्तान साउदी अरब बिज़नेस फोरम खे ख़िताबु कंदे सउदी अरब जे सरमायाकारी वारे वज़ीर ख़ालिद बिन अबुल अज़ीज़ अल फालेह चयो त विच भरे एशिया में तरक़ी जा तमामु वॾा इम्कान आहिनि इलाइक़ाई लाइ गॾिजी सउदी अरब जे सरमाकारी वारे वज़ीर चयो त पाकिस्तान असांजो ॿियों घरु आहे ऐं पाक सऊदी बिज़नेस फॉर्म ताजर बिरादरी जे विच में राब्ते जे हवाले सां तमामु घणो अहम आहे ॿिन्ही मुल्कनि जे बिरादराननि तालकात जी तारीख़ तमामु घणी पुराणी आहे ॿिन्ही मुल्कनि विच में मज़हबी ऐं रूहानी तालकात आहिनि हुन चयो त अॼु सतावीह थी रहियूं मुआदा वापार ऐं सरमाया कारीअ जे तालकात मज़बूत बणाइण जे अज़म जो ज़हरु आहे ॿिए तरफ़े वापार जे वाधारे लाइ एस आई एफ सी जूं कोशिशूं वाखाण जोॻियूं आहिनि साउदी अरब जे वज़ीर चयो त पाकिस्तान ऐं साउदी अरब जा तालकात नयुनि बुलंदियुनि ते पहुची विया आहिनि ॿिए तरफ़ो सहकारु वापार बचा तालीम सकाफ़त ताईं पहुची वियो आहे आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर सां मुलाक़ात तमामु घणी लाभायती रही पाकिस्तान साउदी अरब जे खुद मुख़्तारी समालियत लाइ पुरज़म आहे उन मौक़े ते ख़िताबु कंदे नायब वज़ीर आज़म ऐं परॾेही वज़ीर साखदार चयो त पाकिस्तान साउदी अरब विच में शराकदारी नए दौर में दाख़िल थी पाकिस्तान साउदी अरब सां तारीख़ी तालकात खे तमामु घणी अहमियत ॾिए थो इसाकदार चयो त पाकिस्तान जी महिशत पाइदार तरक़ी जे राह ते हली रही आहे पाकिस्तान में ग़ैर मुल्की सरमायाकारी जे लाइ माहौल तमामु घणो साज़गारु आहे हुन चयो त पाकिस्तान जल्द दुनिया जी चोवीह मज़बूत महिशत बणिजी वेंदो साउदी अरब खे खाणुनि जी खोटाईअ में सरमायाकारीअ जी दावत ॾियूं था पाकिस्तान में आई टी जो शोबो बि आलमी सरमायाकारनि लाइ तमामु घणो लाभायतो साबित थी रहियो उन मौक़े ते नाणे वारे वफ़ाक़ी वा वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब चयो त वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ जी अॻुवाणी में पाकिस्तान जी महिशियत में लॻातार इस्तहकाम अची रहियो आहे गुज़िरियल हिक साल में पाकिस्तान जी महिशत तमामु घणी बहितर थी आहे हुनजो करंट अकाउंट खसारे में ख़ातिर ख़्वाह घटिताई अची रही आहे पर ॾही नाणे जे ज़ख़ीरनि में इज़ाफ़ो थियो आहे रुपए जे क़दुरु में इस्तहकाम आयो आहे महांगाई जी शरह सिंगल डिजिट में अची वही आहे नाने वारे वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब छो त पाकिस्तान ऐं साउदी अरब जे विच में पंज ॾह अरब डॉलर जो वापारु थिए थो वापार वारे वफ़ाक़ी वज़ीर जाम कमाल ख़िताबु कंदे छो पाकिस्तान साउदी अरब जी मार्केट में पंहिंजी मौजूदगी चाहे थो साउदी अरब पाकिस्तान लाइ अहम वापारी शराकतदार आहे साउदी अरब ज़राइ आई टी ऐं खाणनि जी खोटराई जे शोभनि में सरमायाकारी कंदो वाज़े रहे त पाकिस्तान साउदी अरब बिज़नेस फोरम जे दौरान ॿिन्ही मुल्कनि जे विच में अहम सरमायाकारी कारोबारी मुआदनि ते ॻाल्हियूं जॾहिं त सऊदी अरब जे सरमायाकारी जे वज़ीर जे दौरे दौरान केतिरनि ई अहम महादनि ते सयूं